संगवारी हो, जैसे जैसे जमाना ह अपग्रेड होवत ना, वैसने ही चोरहा मन घलो अपग्रेड हो जात हवे। इसने एकर सेती कहात हों, काबर के शंकर नगर में शनिवार देर रात कुन दू झन बदमाश मन ह अपन चेहरा ला तोप के आए रिहिस हवे, कपड़ा ले बने बांधे रिहिस हवे कि कोनो हमन ला चीन मत डारे, इसे कहिके, हमन ह कैमरा मत खिंचा जान, इसे कहिके ओमन ह चेहरा ला तोप के इही दुकान में आए रिहिस हवे। अउ देर रात शनिवार के जो है ओमन ह 1 करोड़ रुपया से अधिक के ज्वेलरी मन म अपन हाथ ला साफ करिस हवे। होना का रिहिस संगवारी हो, ओमन ह लाए रिहिस हवे अपन संग म बोरा बस्ता, ओकर बाद में 1 करोड़ रुपया के ज्वेलरी ला धरिस हवे। ओमा भरे के बाद में ओमन ह यहाँ ले फरार हो गए हवे। दुकान वाले ला रातों रात पता नहीं चलिस हवे, काबर कि अगला दिन रविवार रिहिस हवे, जेकर कारण ओमन ला पता नहीं चल पाइस हवे। फिर होना का रिहिस हवे, जब आज सोमवार के दिन ओमन ह बिहनिया कुन दुकान खोले बर पहुंचिस हवे, तो ओकर मन के हालत खराब हो गई। पहिली ओमन ला धक्का कब लगिस हवे, जब एकर मन के शटर के ताला टूटे रिहिस हवे, तो ओमन ला दिल ह धक से करिस हवे कि ताला ह कैसे टूटे हे कहिके। जब अंदर जाके देखिस हवे, तो पैरों तले जमीन खिसक गे, काबर कि 1 करोड़ रुपया से ज्यादा के ज्वेलरी ला जो है चोरहा मन ह चोरा के ले गया हवे संगवारी हो। पूरा मामला में जब खम्हारडीह थाना पुलिस ला सूचना दे गिस, तब पुलिस ह यहाँ पर पहुंचिस हवे। अउ आप मन देखो कि कैसन ढंग से जो यहाँ पर जांच करे जात हवे, अंदर में एफएसएल के टीम है, पुलिस जांच टीम हवे, अउ पूरा तरीके से जो है एक एक कोना ला छान मारे जावत हवे अउ पूरा जांच करे जात हवे कि कोन चोरहा मन हवे, काखर अतना हिम्मत आ गए हे कि रायपुर में कमिश्नर प्रणाली लागू हवे, ओकर बावजूद ओमन आए हवे। अतना चोरहा मन ला धरथन, पीटथन, कार्रवाई करथन, ओकर बावजूद जो है ओकर मन के अकल ठिकाना नहीं आवत हे कहिके पुलिस वाला मन ह पूरा जांच पड़ताल करत हवे। अब वो जेन चोरहा मन हवे, ओमन अगर धराही त का कार्रवाई करी, ये तो फिलहाल बाद की बात है। लेकिन आप मन सोचो संगवारी, कितना बड़े चोरी हवे, शंकर नगर ये इलाका हवे, अतना पाश एरिया हवे, सब जगह यहाँ पे चारों डहार लोगन मन ह एनी टाइम चलत फिरत रहिथे। वैसने जगह में अगर 1 करोड़ रुपया से ज्यादा के चोरी होही, त कितना बड़े बात हे, आप मन सोच सकते हो। पहली त चोरहा मन ह घर ला, सूना मकान मन ला निशाना बनाए, लेकिन अब आप मन देखो कि एमन ह बड़े बड़े हाथ मारत हवे अउ ज्वेलरी दुकान में डाका डाल के ऐसे जो है सोन चांदी मन ला चुरा चुरा के भागत हवे। मामला में आपके का विचार है, कमेंट जरूर करबो।